एडमिशन जे लाइ जेको आहे सो असांजो इंस्टीट्यूट हिते आहे मकी मस्जिद वटि सिविल हॉस्पिटल जो जेको पुराणो गेट आहे उन गेट जे साम्हूं इंस्टीट्यूट आहे उते अचनि उते असांजा जेको आहे सो एडमिशन ऑफिसर उन सां गॾोगॾु रिसेप्शनिस्ट ऐं ॿिया जेके हिते असांजा स्टाफ आहिनि उहे हिते मौजूदु आहिनि हिते जा बिल्कुलु रूरल एरियाज़ आहिनि जेके ॻोठाणनि साइडनि जा जेके दोस्त आहिनि उहे बिल्कुलु पोइ हिते रहिजी वञनि था छो जो असांजे हिते शहर में मेन डिस्ट्रिक्ट में ई जेको आहे सो प्रॉपर कैरियर काउंसलिंग कोन्हे त ॻोठाणनि वारनि जी त वीचारनि जी छा पोज़ीशन आहे उहा असां सभिनि खे ख़बर आहे उन्हनि जे लाइ बिल्कुलु आसानियूं पैदा कयूं वयूं आहिनि उन्हनि खे प्रॉपर जेको आहे सो प्रोस्पेक्टस ॾिबा प्रॉपर जेको आहे सो उन्हनि खे गाइडलाइंस ॾिबियूं प्रॉपर उन्हनि खे टाइम ॾिबो प्रॉपरली उन्हनि खे जेको आहे सो सभु शयूं सम्झाइबियूं उन्हनि खे पाण सां गॾु जेको आहे सो अॻिते वठी हलिबो उन्हनि खे बिल्कुलु पोइ ते रहणु न ॾिबो नौजवान आहिनि जिन्हनि खे प्रॉपर काउंसलिंग न हुजण जी वजह सां उहे वीचारा पोइ ते रहिजी था वञनि पोइ वीचारो को वञी पंहिंजे जेको आहे सो चइजे की कारोबार खे थो लॻे को वीचारो वञी पंहिंजे हिसाब सां टाइम ज़ाया थो करे या को जेको आहे सो सफ़ा पोइ ते रहिजी थो वञे उहो क़ाबिल हुजे थो पर उनजी प्रॉपर काउंसलिंग न हुजण जी वजह सां उहो तमामु पोइ ते रहिजी थो वञे दोस्त जी मेडिकल में एडमिशन नथी थिए या इंजीनियरिंग में एडमिशन नथी थिए त उहो माठ करे घर वेही थो रहे पंहिंजो टाइम ज़ाया थो करे ईअं न करे उन्हनि दोस्तनि खे असांजी गुज़ारिश आहे त हिकु दफ़ो ज़रूरी असां सां अची मिलनि हिते माहौल ॾिसनि हिते एजुकेशन जो स्टैंडर्ड ॾिसनि हिते जेको आहे सो अची क्लास में वेही क्लास वठी ॾिसनि त उन्हनि खे जेको आहे सो इन शइ जो अंदाज़ो थी वेंदो हुयो त दुनिया जेको आहे सो मेडिकल ते ऐं इंजीनियरिंग ते ख़तमु कोन्हे हिते जेको आहे सो असीं उन्हनि खे सिर्फ़ु लॉ खां अलावा बग़ैर जेको आहे उन दोस्त खे ॿिए पासे वञण जो ऐं उते अॻिते वधण जो उनखे शौक़ु हूंदो त असीं बिल्कुलु उनखे जेको आहे उन पासे जो बि रस्तो ॾेखारींदासीं असीं उन पासे जी बि उनजी मदद कंदासीं ताकी उहो दोस्त हितां अॻिते वधे असांजो तनव मोहम्मद ख़ान जो दोस्त अॻिते वधंदो असांखे इंतिहाई ख़ुशी थींदी असां हिन वक़्तु लाइफ ह्यूमन्स सेंटर ते मौजूदु आहियूं जे असां सां गॾु हींअर इंडिया जो चेयरमैन एडवोकेट अब्दुल बासित मेमण गॾु आहे हाणे भाउ खां पुछूं था त सेंटर ते कोर्स कहिड़ा कहिड़ा आहिनि अस्सलाम वालेकुम तमामु दोस्तनि खे तनव मोहम्मद ख़ान जा जेके शागिर्द आहिनि जेके डिसार्ट थी था वञनि पंहिंजो जेको आहे सो इंटरमीडिएट एजुकेशन खां पोइ त असांजे जेको आहे सो पहिरीं मेडिकल या पहिरीं इंजीनियरिंग में सिलेक्शन न थी हिकिड़ो इहो हिते जनरल ट्रेंड थी वियो आहे त बसि असांजो जेको आहे सो ॿारु या डॉक्टर थींदो या इंजीनियर थींदो उन खां पोइ जेको आहे सो उहो ॿारु हिते वेही थो रहे ऐं पोइ उन्हनि परेशानियुनि में अचे थो थोरो हुनखे जेको आहे सो मेंटली डिप्रेस बि थिए थो त यार आउं पोयां रहिजी वियसि सीट्स तमामु घटि आहिनि असांजे सिले जे लाइ पर उन्हनि दोस्तनि जी जेको आहे सो प्रॉपर कैरियर काउंसलिंग न हुजण जी वजह सां जेको आहे न उहो पोइ वरी कंहिं ॿिए पासे लॻी था वञनि जिते उन्हनि जो प्रॉपर जेको आहे सो माना एजुकेशनल गोल या उन्हनि जो जेको इंट्रस्ट हूंदो आहे उहो पोइ ते रहिजी वेंदो आहे पंहिंजी हिते दोस्तनि जी कैरियर काउंसलिंग जे लाइ असां जेके नौजवान आहियूं उन्हनि हिकिड़ो अहम क़दमु खयों आहे त हिते सिर्फ़ु इहो जेको ट्रेंड हले पियो पंहिंजो इंजीनियरिंग वारो ऐं मेडिकल वारो उनखे टोड़े ॿियनि शयुनि खे जेको आहे सो हिते मुतारिफ़ करायो वञे जंहिंमें लॉ जे हवाले सां असां हिते जेको आहे सो हिन इंस्टीट्यूट में लाइसूमर्स में हिते क्लासिस ॾियण जो आगाज़ कयो आहे हिते असीं लॉ गेट जेके HEC जा प्रिस्क्राइब कोर्सिस आहिनि जंहिंमें लॉ गेट आहे जेके लॉ थियण खां पोइ जेको आहे सो एग्ज़ाम वरितो वेंदो आहे जंहिंमें असांजा दोस्त हिते प्रॉपर सभिनी खे ख़बर आहे त हिते एजुकेशन सिस्टम सिंध में छा आहे उन एजुकेशन सिस्टम खां पोइ HEC जो मयार हिकिड़ो अलॻि आहे उन मयार ते पूरो न लहण जे करे उहो पोइ ते रहिजी था वञनि पंहिंजो लाइसेंस नथा वठी सघनि या उन्हनि खे उहो लाइसेंस काफ़ी ताख़ीर सां मिले थो जंहिंसां उन्हनि जो जेको आहे सो वॾो नुक़सानु थिए थो टाइम उन्हनि जो ज़ाया थिए थो त उहा जेका हिकिड़ो गैप आहे उनखे फिल करण जे लाइ असां जेको आहे सो इंस्टीट्यूट मुतारिफ़ करायो आहे उन सां गॾोगॾु LAT जेको मैंडेटरी जेको आहे सो टेस्ट आहे लॉ में एडमिशन वठण जे लाइ उन खे बि मुतारिफ़ करायो आहे उन में बि असां वटि हिते इंस्ट्रक्टर्स जेके आहिनि असीं सुठा सुठा खणी आया आहियूं ॿाहिरां खां दोस्तनि खे जेको आहे सो हिते वठी आया आहियूं जेके हिते पंहिंजो हिकिड़ो प्रॉपर प्लेटफॉर्म ॾींदा स्टूडेंट्स खे प्रॉपर जेको आहे सो हिकिड़ो उन्हनि खे कोर्स असाइन कंदा प्रॉपर उन्हनि खे जेको आहे सो प्रोस्पेक्टस हिकिड़ो ॾिनो वेंदो जंहिंमें उन्हनि खे प्रॉपर जेको आहे सो गाइडलाइंस ॾिनी वेंदी प्रॉपर ट्रेनिंग ॾिनी वेंदी त भई तव्हांजो जेको आहे सो कोर्स हीअ आहे कोर्स जी आउटलाइन हीअ आहे कोर्स में ताईं हीअ पढ़ंदा कोर्स सां तव्हांखे हे फ़ाइदा थींदा ऐं कोर्स तव्हांजो हेतिरे मॉड्यूल्स में हीअ तोड़ियो वियो आहे इहे सॼियूं शयूं जेको आहे सो ॾिनियूं वेंदियूं उन सां गॾोगॾु असां जेको आहे सो हिते लीगल ड्राफ्टिंग जा बि जेके कोर्सिस आहिनि उहे बि हिते इंट्रोड्यूस कराया आहिनि जंहिंसां बि असांजा दोस्त हिते जा जेके आहिनि उहे लुत्फ़अंदोज़ थी सघनि था ऐं पंहिंजो जेको आहे सो मुस्तक़बिल खे सुठे तरीक़े सां अॻिते वठी वञी सघनि था
तंहिंजे करे मुंहिंजी दोस्तनि खे इहा गुज़ारिश हूंदी त अचनि विज़िट कनि, असां सां मिलनि, असां खां पुछनि, असां सां गॾु वेहनि, कचहरियूं कनि, उन्हनि खे उन्हनि शयुनि जे बारे में असीं ॿुधायूं, उन्हनि खे मुतमिन करियूं, उन्हनि खे उहे ॻाल्हियूं सम्झायूं ताकी हू पंहिंजो टाइम ज़ाया करण खां ऐं पंहिंजो जेको करियर काउंसलिंग जो गैप आहे उन खे फिल करण जे लाइ अॻिते वधी सघनि ऐं कामयाबु थी सघनि। बस हूँ पाण थींदो ईअं आहे त शागिर्दनि खे वॾा ख़्वाब ॾेखारिया वेंदा आहिनि, सिस्टम कयो वेंदो आहे, पर उहा शइ पछाड़ी कोन मिलंदी आहे। भई हिते सेंटर ते जो आहे शागिर्दनि लाइ कहिड़ा फ़ाइदा आहिनि? साईं शागिर्दनि ऐं शागिर्दियाणियुनि सां जेके कमिटमेंट्स थींदियूं उहे कमिटमेंट्स इनशाला पूरियूं थींदियूं। का बि शइ ढकल छुपल लिकल कोन्हे। प्रोफेशनल जेके इंस्टीट्यूट्स आहिनि, जेके प्रॉपर पंहिंजा प्रोस्पेक्टस ॾियनि था, जेके प्रॉपर पंहिंजा मॉड्यूल्स डिफाइन कनि था, जेके प्रॉपर पंहिंजा सिलेबस ॾियनि था, उन जो जेको असांखे HEC जी तरफ़ां प्रिस्क्राइब सिलेबस मिलियल आहे उहो प्रॉपर असां हिकिड़ो प्रोस्पेक्टस ठाहियो आहे इंस्टीट्यूट जो, उहो असां जेको आहे सो स्टूडेंट खे एडमिशन जे टाइम ते फ़राहम कंदासीं ऐं इनशाला जेको प्रिस्क्राइब टाइम असांजो ॾिनल आहे, जेको कोर्स जो प्रिस्क्राइब टाइम आहे, उन टाइम में ई उहो मुकमल जेको आहे सो उन्हनि खे उहा तयारी कराई वेंदी हली इनशाला। बाबा से रूरल एरियाज़ जेके आहिनि उन में कहिड़ो माना फ़ाइदो थींदो ऐं कहिड़ी उनखे आसानियूं थींदियूं ऐं कीअं उनखे जेको बेनिफिट इलाही काफ़ी मूं ॾिठो आहे त शागिर्द हिते टंडे मुंहं खां जा ख़ासि करे रहिजी वञनि, छो एडमिशनूं काफ़ी घटि टंडे मुंहं खाईंदियूं आहिनि, उन कीअं कहिड़ियूं माना सहूलियत मिलंदी? साईं ॻाल्हि इहा आहे जो असांजा जेके हिते जा बिल्कुलु रूरल एरियाज़ आहिनि, जेके ॻोठाणनि साइडनि जा जेके दोस्त आहिनि उहे बिल्कुलु पोइ ते रहिजी वञनि था, छो जो असांजे हिते शहर में मेन डिस्ट्रिक्ट में ई जेको आहे सो प्रॉपर कैरियर काउंसलिंग कोन्हे, त ॻोठाणनि वारनि जी त वीचारनि जी छा पोज़ीशन आहे उहा असां सभिनि खे ख़बर आहे। उन्हनि जे लाइ बिल्कुलु आसानियूं पैदा कयूं वयूं आहिनि, उन्हनि खे प्रॉपर जेको आहे सो प्रोस्पेक्टस ॾिबा, प्रॉपर जेको आहे सो उन्हनि खे गाइडलाइंस ॾिबियूं, प्रॉपर उन्हनि खे टाइम ॾिबो, प्रॉपरली उन्हनि खे जेको आहे सो सभु शयूं सम्झाइबियूं, उन्हनि खे पाण सां गॾु जेको आहे सो अॻिते वठी हलिबो, उन्हनि खे बिल्कुलु पोइ ते रहणु न ॾिबो। उन्हनि जी एडमिशन जे लाइ बि जेको आहे सो हिते असां वटि वेठा आहिनि जेके इंस्टीट्यूट ते जेके रिसेप्शनिस्ट आहिनि, जेको एडमिशन ऑफिसर आहे, उहे उन्हनि खे प्रॉपर गाइडलाइंस ॾींदा, उन्हनि सां जेके बि कमिटमेंट्स थींदियूं उहे सभु कमिटमेंट्स इनशाला पूरी थींदियूं। भाउ हिते ट्रेनर केरु केरु हूंदो शागिर्दनि खे जेके माना पढ़ाईंदा हिते? साईं ट्रेनर जी जेका ॻाल्हि आहे उहो ट्रेनर असां जेको आहे सो ॿ दोस्त हैदराबाद खां वठी पिया अचूं ऐं हिकिड़ो ॿ दोस्त अहिड़ो आहे जेको पंहिंजे फील्ड में स्पेशलिस्ट आहे इन्हनि कोर्सिस जे जेको आहे सो जेके डिफरेंट सब्जेक्ट्स आहिनि उन्हनि सब्जेक्ट्स ऐं स्पेशलिस्ट आहिनि उहे, ऐं उन खां अलावा जेके लॉ जा कोर्सिस आहिनि उन्हनि लॉ जे कोर्सिस जे लाइ जेको हैदराबाद जो मयार आहे, जेको हिकिड़ो स्टैंडर्ड हैदराबाद जो आहे, जेको शहर जो माहौल ॾियनि था, उन शहर जे माहौल में जेको आहे सो पढ़ाई कराइनि था, उन्हनि दोस्तनि खे बसि हिते वठी पिया अचूं। उन्हनि सां गॾोगॾु ऐं पाण बि हिते जेको आहे सो दोस्तनि खे इनशाला पढ़ाईंदसि, त उन सां उन्हनि खे जेको आहे सो माना इनशाला सुठो जेको आहे हिकिड़ो बेनिफिट पवंदो, उन सां हिकिड़ो सुठो हिते मयार ठाहींदासीं इनशाला। माशाल्लाह ही जेको तव्हां क़याम विझो पिया तव्हां बहितरीनु ऐं ज़बरदस्त जेके शागिर्दनि खे फ़ाइदो बि थींदो ऐं भला एडमिशनूं कीअं थींदियूं ऐं शागिर्द उहे किथे पहुचनि? एडमिशन जे लाइ जेको आहे सो असांजो इंस्टीट्यूट हिते आहे मकी मस्जिद वटि, सिविल हॉस्पिटल जो जेको पुराणो गेट आहे उन गेट जे साम्हूं इंस्टीट्यूट आहे, उते अचनि, उते असांजा जेको आहे सो एडमिशन ऑफिसर, उन सां गॾोगॾु रिसेप्शनिस्ट ऐं ॿिया जेके हिते असांजा स्टाफ आहिनि उहे हिते मौजूदु आहिनि, उहे उन्हनि जी जेको आहे सो भरपूर रहनुमाई कंदा। उन सां गॾोगॾु अगरि वरी का बि मुंझाड़ो थिए थो, का क्वेरी थिए थी स्टूडेंट खे, त उहो असां ते बि डायरेक्टली अप्रोच करे सघे थो, असां सां राब्तो करे असां खां पुछे, असीं उनखे बिल्कुलु विहारे सम्झाईंदासीं, उन जो जेको आहे सो बिल्कुलु ज़हन ठाहिबो, उन जी जेको आहे सो प्रॉपर काउंसलिंग कबी, उन काउंसलिंग खां पोइ जेको आहे सो उनखे अॻिते वठी हलिबो ऐं उनखे जेको आहे सो के इनशाला मक़ाम ते पुॼाइबो, उन जी पंहिंजी चाह सां इनशाला। भाउ माशाल्लाह सुठी शुरूआत तव्हां कई आहे ऐं तव्हां मुसलसल जदोजहद बि करियो पिया शागिर्दनि लाइ, ऐं इन जे सेंटर जे क़ाइमु करण खां पोइ माहौल ते उहो छा असरु अची बीहंदो? साईं असांजा जेके हिते जा नौजवान आहिनि जिन्हनि खे प्रॉपर काउंसलिंग न हुजण जी वजह सां उहे वीचारा पोइ ते रहिजी था वञनि, पोइ वीचारो को वञी पंहिंजे जेको आहे सो चइजे की कारोबार खे थो लॻे, को वीचारो वञी पंहिंजे हिसाब सां टाइम ज़ाया थो करे, या को जेको आहे सो सफ़ा पोइ ते रहिजी थो वञे, उहो क़ाबिल हुजे थो पर उन जी प्रॉपर काउंसलिंग न हुजण जी वजह सां उहो तमामु पोइ ते रहिजी थो वञे, त जे अलाह चाहियो त इनशाला असां हिते दोस्तनि खे जेको आहे सो भरपूर तरीक़े सां उन्हनि जी पूरी मदद कंदासीं ताकी हू अॻिते वधनि, के मक़ाम ते पुॼनि, हू डिसहार्ट न थियनि,
अगरि कंहिं दोस्त जी मेडिकल में एडमिशन नथी थिए या इंजीनियरिंग में एडमिशन नथी थिए त उहो माठ करे घर वेही थो रहे, पंहिंजो टाइम ज़ाया थो करे। ईअं न करे उन्हनि दोस्तनि खे असांजी गुज़ारिश आहे त हिकु दफ़ो ज़रूरी असां सां अची मिलनि, हिते माहौल ॾिसनि, हिते एजुकेशन जो स्टैंडर्ड ॾिसनि, हिते जेको आहे सो अची क्लास में वेही क्लास वठी ॾिसनि, त उन्हनि खे जेको आहे सो इन शइ जो अंदाज़ो थी वेंदो हुयो त दुनिया जेको आहे सो मेडिकल ते ऐं इंजीनियरिंग ते ख़तमु कोन्हे। हिते जेको आहे सो असीं उन्हनि खे सिर्फ़ु लॉ खां अलावा बग़ैर जेको आहे सो उन दोस्त खे के ॿिए पासे वञण जो ऐं उते अॻिते वधण जो उनखे शौक़ु हूंदो त असीं बिल्कुलु उनखे जेको आहे सो उन पासे जो बि रस्तो ॾेखारींदासीं, असीं उन पासे जी बि उनजी मदद कंदासीं ताकी उहो दोस्त हितां अॻिते वधे। असांजो टन मोहम्मद ख़ान जो दोस्त अॻिते वधंदो, असांखे इंतिहाई ख़ुशी थींदी। असांखे उन्हनि खे अॻिते वधाए के मक़ाम ते जेको आहे सो अगरि असांजी वजह सां, असांजी के दोस्त जी काउंसलिंग जी वजह सां उहो के मक़ाम ते पुॼे थो त असांखे उन ख़ुशी खां वधीक जेको आहे सो ॿी का बि शइ कोन हूंदी। असांखे उन ख़ुशी खां अलावा ॿी का बि शइ न खपे।